जम्मू कश्मीर सरकार ने सब इंस्पैक्टर दी भर्थी दे मेदवारें लेई उम्र च इक बारी रियायत दी कीती घोशणा। कुल असामियें दी गिनतरी 800 थमां बधाइयै कीती 1200। केंद्रीय मंत्रिमंडल ने 15 नवंबर गी जनजातीय गौरव दिवस दे रूपा च मनाने दा कीता फैसला। सांसद चुनां हल्का विकास फंड स्कीमा गी ब्हाल करने गी बी दित्ती गेई मंजूरी। अफगानिस्तान बारै लग्गी दी दिल्ली क्षेत्री सुरक्षा संवाद बैठक च दिल्ली घोशणा मंजूर। आखेआ गेआ, आतंकवादियें गी आसरमा, धनिया सिखलाई देने सरबंधी कुसै बी चाल्ली दी आतंकी कार्रवाई नेईं इस्तेमाल कीते जाने लोड़चदे अफगानिस्तान दी धरती। ते जम्मू प्रांता च कोविड दी दूई डोज लाने लेई सरबंधत डिप्टी कमिशनर टीकाकरण लेई शुरू करङन खास मुहिम। डिविजनल कमिशनर होरें दूई डोज लाने दी लोकें गी कीती ऐ अपील। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। में मालू शर्मा ते हून खबरां तफसील कन्नै। जम्मू कश्मीर सरकार ने पुलिस च सब इंस्पैक्टरें दी भर्थी दे मेदवारें लेई आयु सीमा बधाने दा फैसला कीता ऐ। उपराज्यपाल हुंदे दफ्तरै च इक ट्वीट उप्पर आखेआ गेआ ऐ जे बक्ख-बक्ख डेलीगेशनें दी मंग गी ध्याना च रखदे होई सरकार जम्मू कश्मीर ने पुलिस सब इंस्पैक्टरें दी भर्थी आस्तै आयु सीमा च इक बारी छूट देने दा फैसला कीता ऐ। भर्थी लेई बद्धोबद्ध आयु सीमा गी 28 शा बधाइयै 30 ब'रे करी दित्ता गेआ ऐ ते कन्नै गै पोस्टें दी गिनतरी गी 800 शा बधाइयै 1200 करी दित्ता गेआ ऐ। केंद्रीय मंत्रिमंडल ने सांसद चुनां हल्का विकास फंड स्कीम गी ब्हाल करने ते इसी जारी रखने गी मंजूरी देई दित्ती ऐ। एह् स्कीम इस माली ब'रे यानी कि 2021-2022 दे बाकी बच्चें दे समें थमां लेइयै 2025-2026 ब'रे तोड़ी जारी रौह्ग। इस ब'रे अज्ज नमीं दिल्ली च मीडिया दे लोकें गी जानकारी दिंदे होई केंद्रीय मंत्री अनुराग ठाकुर होरें आखेआ जे 2021-2022 माली ब'रे दे बाकी बचे दे हिस्से लेई हर सांसद लेई 2 करोड़ रपेऽ दा फंड जारी कीता जाग, जेल्लै कि 2022-2023 माली ब'रे थमां 2025-2026 ब'रे तोड़ी हर सांसद लेई ब'रे पिच्छे 5 करोड़ रपेऽ दा फंड जारी कीता जाग। मंत्री होरें एह् जानकारी बी दित्ती जे मंत्रिमंडल ने फैसला बी कीता ऐ जे 15 नवंबर गी भगवान बिरसा मुंडा हुंदी जयंती गी जनजातीय गौरव दिवस दे रूप च मनाया जाग। जैसे आपको ज्ञात है, आजादी का अमृत महोत्सव ये हम मना रहे हैं और आइकॉनिक वीक जो होगा, ये आइकॉनिक वीक 15 से 22 नवंबर का जनजातीय गौरव दिवस जो हमने 15 नवंबर को घोषित किया है, उससे एक हफ्ते तक ये चलने वाला है। ये उनके गौरवशाली इतिहास। दिल्ली च अज्ज अफगानिस्तान उप्पर लग्गी दी त्री क्षेत्रीय सुरक्षा संवाद बैठक च अज्ज इस गल्ला पर जोर पाया गेआ जे अफगानिस्तान दी धरती गी कुसै चाल्ली दी बी आतंकवादी कार्रवाई लेई नेईं इस्तेमाल कीता जाना लोड़चदा। एह्दे च आतंकवादियें गी आश्रय देने, सिखलाई देने, योजना तैयार करने, धन उपलब्ध कराना शामिल ऐ। बैठक च हिस्सा लैने आह्ले हर लोकें आतंकवाद गी सख्त लफ्जें च निंदेआ कीती ते हर किस्मा दे आतंकवाद, जेह्दे च धन उपलब्ध कराना शामिल ऐ, दा मकाबला करने ते आतंकवादी ढांचे गी खत्म करने लेई अपने निश्चय गी परतियै पक्का कीता। राष्ट्री सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल हुंदी तरफा अज्ज नमीं दिल्ली च आयोजित इस बैठक च दिल्ली घोशणा गी मंजूरी दित्ती गेई ते इस गल्ला गी यकीनी बनाने पर जोर पाया गेआ जे महिलाएं, बच्चें ते अल्पसंख्यकें दे बुनियादी अधिकारें दी खलाफवर्जी नेईं कीती जाग। एह्दे थमां पैह्ले बैठक दी प्रधानता करदे होई डोभाल होरें इस गल्लै गी दोहराया जे भारत ने बड़ी बरीकी कन्नै अफगानिस्तान दियें घटनाएं पर नजर रक्खी दी ऐ। इस बैठक च ईरान, कजाकिस्तान, रूस, तजाकिस्तान, तुर्कमेनिस्तान ते उज़बेकिस्तान शामल होए। Greater cooperation, interaction and coordination among the regional countries. I am confident that our deliberations will be productive, useful and will contribute to help the people of Afghanistan. इस्सै दौरान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सत्तें मुल्खें दे राष्ट्री सुरक्षा सलाहकारें कन्नै अज्ज नमीं दिल्ली च गल्लबात कीती, जिंदे च पंज केंद्री एशिया मुल्खें दे ते इक-इक रूस ते ईरान दे सलाहकार शामल हे। राष्ट्री सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल होरें अज्ज नमीं दिल्ली च अफगानिस्तान उप्पर लग्गी दी क्षेत्रीय सुरक्षा संवाद बैठक दी बी प्रधानता कीती। भारत ने दुनिया भरै दे स्वच्छ ऊर्जा समुदाय दा आह्वान कीता ऐ जे सतत ईंधनें, रसायनें ते दूई समग्रियें गी उपलब्ध करान तां जे ग्रीन हाउस गैस उत्सर्जन गी घट्ट करने ते जलवायु परिवर्तन रोकथाम दे लक्ष्यें गी हासल कीता जाई सकै। 26वें संयुक्त राष्ट्र जलवायु परिवर्तन सम्मेलन गी कल शामीं संबोधित करदे होई केंद्रीय विज्ञान प्रौद्योगिकी मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे भारत ते नीदरलैंड्स ने दूए मिशन मिंबरें देशें सनें इंटीग्रेटेड बायो रिफाइनरीज आह्ला नमां अभियान शुरू कीता ऐ। उ'नें सतर्क कीता जे गड्डियें ते रसायन सैक्टरें चा होने आह्ला ग्रीन हाउस गैस उत्सर्जन कुल उत्सर्जन दा त्रीया हिस्सा ऐ ते होर बी बधा करदा ऐ। उ'नें दस्सेआ जे भारत दा बायोटैक्नोलॉजी विभाग सतत जैव ईंधनें ते शोध दे विकास गी बढ़ावा देआ करदा ऐ। सरकार ने लोकें दी शकैतें गी दर्ज करने लेई आम प्रशासन मैह्कमे च खास टेलीफोन कायम कीते न, जिंदे पर लोक कम्मकाज आह्ले ध्याड़े बडले 10 बजे शा शामीं 5 बजे तोड़ी टेलीफोन करियै अपनी शकैतां दर्ज कराई सकदे न। जन सूचना मताबक लोक जिनें टेलीफोन नंबरें पर शकैतां दर्ज कराई सकदे न, ओह् नंबर न 0194 2506115, 0194 2506102, 0194 2506111, 0194 2506112 ते 0194 2506114। सूचना च अग्गें बी आखेआ गेदा ऐ जे लोकें दे सरबंधा च आम प्रशासन मैह्कमे दे अंडर सैक्रेटरी रियाजुल हक हुंदे कन्नै बी राबता कायम करी सकदे न ते उंदा टेलीफोन नंबर ऐ 0194 2506702। इस दौरान जन शकैतां सुनने लेई सभनें प्रशासनिक सैक्रेटरियें गी हर कम्मकाज आह्ले ध्याड़े दपैह्री 2:30 बजे कोला लेइयै 3:30 बजे तोड़ी अपने अपने टेलीफोन नंबरें पर उपलब्ध रौह्ने लेई बी आखेआ गेआ ऐ। जम्मू दे डिवीजनल कमिशनर डाक्टर राघव लंगर होरें प्रांता दे सभनें डिप्टी कमिशनरें गी आखेआ ऐ जेह्ड़े लोक बी अजें तोड़ी कोविड टीके दी दूई डोज नेईं लाई सके न, उनेंगी डोज लाने लेई खास टीकाकरण मुहिम शुरू कीती जा, तां जे इस मामले च 100% टीकाकरण दा लक्ष्य हासल कीता जाई सकै। उनें सरबंधत जिलें च कोविड टैस्ट करने दी प्रक्रिया गी बी तेज करने लेई आखेआ ते सेह्त मैह्कमे गी हिदायत जारी कीती जे ओह् टैस्टिंग आह्ले केंद्रें दी निगरानी च बाद्धा करै। डिवीजनल कमिशनर होरें जिला सतह पर कोविड दिशा निर्देशें दा पालन कीते जाने दी स्थिति दा बी जायजा लैता। उनें कोविड बारै जागरूकता मुहिम शुरू करने पर बी जोर पाया। डिवीजनल कमिशनर होरें लोकें गी बी अपील कीती ऐ जे ओह् कोविड टीके दी दूई डोज लोआन ते कन्नै गै कोविड दिशा निर्देशें दा बी सख्ती कन्नै पालन करन। कोविड दी त्री लैह्र बारै आशंका गी दिखदे होई जम्मू कश्मीर दे सेह्त मंत्रालय ने जम्मू शैह्रा गी सार्वजनिक थाह्रें पर टीके लाने दे कम्मै गी तेज करी दित्ता ऐ। जम्मू जिले दे मुक्ख मैडिकल अधिकारी डाक्टर जे पी जम्वाल हुंदा आखना ऐ जे मैह्कमे दी तरफा शैह्रा दी भीड़ भाड़ आह्ली तकरीबन अद्धा दर्जन थाह्रें पर टैस्टिंग ते टीके लाने दियां टीमां तैनात कीतियां गेइयां न। उ'नें दूरदर्शन समाचार कन्नै गल्लबात करदे होई दस्सेआ। वो जल्दी जल्दी आएँ और वैक्सीनेशन लगवाएं अपनी सेकंड डोज की। और उसके लिए हमने कोई एक्स्ट्रा साइट्स जो बनाई थी, ऑलरेडी हमारी 103 साइट्स पूरे जम्मू डिस्ट्रिक्ट में चल रही हैं, जिसमें दो हमारे प्राइवेट हैं और 101 जो हमारे गवर्नमेंट के हैं। उसी साइट्स को हमने बढ़ाया है ताकि कोई भी जो लोग है वो सेकंड डोज से नहीं वंचित ना रहे। सेह्त मैह्कमे दी तरफा टैस्टिंग ते टीकाकरण दी जेह्ड़ी खास मुहिम चलाई गेई ऐ, ओह्दा लोकें बी सुआगत कीता ऐ। बार बार अपील कर रहे हैं, हर एक इदारे जो है वहाँ पर ये संदेश दिए जा रहे हैं। हम लोग खड़े हैं, मास्क लगाया, तो ये तो इम्पोर्टेंट है, मतलब लाइफ के साथ हम खिलवाड़ नहीं कर सकते सर। राष्ट्रव्यापी टीकाकरण दे तैह्त देश भरै च 109 करोड़ 63 लक्ख शा बद्ध कोविड-19 वैक्सीन दे टीके लाई दित्ते गेदे न। इंदे चा 74 करोड़ शा मते लोकें गी टीके दी पैह्ली डोज ते 35 करोड़ शा मते लोकें गी टीके दी दूई डोज लग्गी चुकी दी ऐ। पिछले 24 घैंटें च 52 लक्ख 8 ज्हार शा मते टीके लाए गे, जिंदे 24 घैंटें च 11 ज्हार शा बद्ध नमें कोविड मामले सामने आए न, जदकि 12 ज्हार शा बद्ध कोविड रोगी ठीक होए न। इस दौरान 460 लोकें दी कोविड कारण मौत होई ऐ। देसै च इसलै कोविड थमां ठीक होने आह्ली दर 98.25% ऐ, जेह्ड़ी कि पिछले ब'रे मार्च म्हीने दे बाद सभनें शा मती ऐ। तोआईं के केंद्र सरकार ने 118 करोड़ शा मते वैक्सीन टीके राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी हुनै तोड़ी हासल कराए न। राज्यें, केंद्र शासित प्रदेशें ते निजी अस्पतालें कोल अजें बी 16 करोड़ 13 लक्ख शा मते टीके बकाया पेदे न। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर दे पद्म सम्मान हासल करने आह्ले सभनें हस्तियें गी मबारकबाद दित्ती ऐ। अपने इक ट्वीट च लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे उंदियां उपलब्धियां ते राष्ट्र गी दित्ती गेदी मिसाली सेवाएं औने आह्ली पीढ़ियें लेई प्रेरणा दा स्रोत रौह्ङन। एह् चेता कराने आह्ली गल्ल ऐ जे श्री चमन लाल सप्रू होरें गी मरणोपरांत साहित्य ते शिक्षा दे क्षेत्र च सराहनेजोग योगदान देने लेई ते गुलाम रसूल खान होरें गी कला दे क्षेत्र च योगदान देने लेई पद्म श्री कन्नै सम्मानित कीता गेआ ऐ। जम्मू कश्मीर दे त्र'ऊं होर हस्तियें गी पद्म सम्मान प्रदान कीता गेआ। मुजफ्फर हुसैन बेग होरें गी सार्वजनिक मामलें लेई पद्म भूषण, साहित्य ते शिक्षा लेई शिवदत्त निर्मोही होरें गी पद्म श्री ते इयां गै समाजिक कम्में लेई जावेद अहमद राक होरें गी पद्म श्री प्रदान कीता गेआ। इस दौरान दूरदर्शन समाचार कन्नै गल्लबात करदे होई शिवदत्त निर्मोही होरें अपने विचार इस तरीके सांझे कीते। जम्मू कश्मीर दा गै मिगी एह् लग्गा दा हा कि उं'दे दिल दमाग दे च जम्मू दी एह् जेह्ड़ी विकास प्रक्रिया ऐ, ओह् हर बेल्लै रौंह्दी ऐ ते जम्मू दा चहुमुखी विकास करना चांह्दे न। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें अज्ज लग्गी दी वायु सेना कमांडरें दी कांफ्रेंस गी संबोधित कीता। भारतीय वायु सेना दे बड्डे कमांडरें दी इस बैठक च मुल्खा दी उत्तरी ते पश्चिमी सरहदें दी सुरक्षा स्थिति उप्पर चर्चा कीती जा करदी ऐ। एह् बैठक इस मौके नमीं दिल्ली दे वायु भवन च जारी ऐ। अगले त्र'ऊं ध्याड़ें जारी रौह्ने आह्ली इस कांफ्रेंस च वायु सेना दे कमांडरें आसेआ पाकिस्तान ते चीन कन्नै लगदे बन्ने दी स्थिति पर बी खास चर्चा कीती जाग। एयर चीफ मार्शल वी आर चौधरी, जिनें पिछले म्हीने दी 1 तरीक गी अपना औह्दा संभालेआ हा, उंदी प्रधानता च लग्गी दी एह् वायु सेना कमांडरें दी पैह्ली बैठक ऐ। भारतीय फोर्स ते वायु सेना दी तरफा लद्दाख दे उच्चे प्हाड़ी इलाकें च कीते गेदे मुक्ख हवाई युद्ध अभ्यास दे बाद आयोजित कीती गेई ऐ। अज्ज मुल्खा दे बक्ख-बक्ख हिस्सें च छठ पूजा दा आयोजन बड़ी श्रद्धा कन्नै कीता जा करदा ऐ। इस मौके पर लोक छठ पर्व दे त्रीये ध्याड़े संझले बेल्ले ढलदे सूरज दी संध्या आराधना करियै पूजा करदे न। पानी दे स्रोतें ते दरियाएं दे कंढे पर लोक गीत बी गाए जंदे न ते चौथे ध्याड़े यानी कि कल चढ़दे सूरज दी पूजना कन्नै छठ पर्व दा संपन्न होंदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें छठ पूजा उप्पर लोकें गी मबारकबाद दित्ती ऐ। अपने ट्वीट च मोदी होरें आखेआ जे एह् पर्व हर कुसै दे जीवन च तंदरुस्ती ते खुशहाली लेइयै आए। माल मैह्कमे दे सैक्रेटरी विजय कुमार होरें अज्ज जम्मू दे एसडीएम नार्थ हुंदे दफ्तरै च माली सेवाएं लेई लाए गेदे कैंप दा मुआयना कीता। इस कैंप दा विशे ऐ अपनी जमीन अपनी निगरानी ते एह् डिजिटल इंडिया जमीन दस्तावेज आधुनिकीकरण प्रोग्राम दा इक हिस्सा ऐ। दूरदर्शन समाचार कन्नै गल्लबात करदे होई कमिशनर सैक्रेटरी होरें दस्सेआ जे इस सेवा राहें लोक ऑनलाइन पोर्टल उप्पर अपना नांऽ दर्ज कराए बिजन जिमीं सरबंधी अपने दस्तावेजें, जिंदे च मसावी, इंतकाल ते गिरदौरी शामल ऐ, दी जानकारी हासल करी सकदे न। उ'नें इस बारै व्यापक जानकारी पैदा कीते जाने दा बी आग्रह कीता ऐ। आपके अकाउंट में इतने पैसे हैं और फलां फलां के थे, उससे पहले उसके नाम ये अकाउंट हुआ करता था। ठीक है, तो इससे आपको जो एक संतुष्टि मिलेगी कि हाँ, आप ही की जमीन है आपके पास। आजादी का अमृत महोत्सव दे सिलसिले च समाचार एकांश आकाशवाणी जम्मू आसेआ पोस्टर मेकिंग प्रतियोगिता कराई गेई, जेह्दे च कोमल ने पैह्ली थाह्र हासल कीती, जानवी भट्ट ने दूई ते आलम खान ने त्री थाह्र हासल कीती। क्षेत्रीय समाचार एकांश दे संपादकें, संवाददाताएं, समाचार वाचकें, तकनीकी सहायकें ते होरनें प्रतियोगिता च हिस्सा लैता। गोकुल वर्मा, पंकज कोहली, राजेश शर्मा ते रजत पाल होरें सांत्वना पुरस्कार हासल कीते। समाचार एकांश दे इंचार्ज उप निदेशक आर के रैना होरें स्मृति चिन्ह ते प्रमाण पत्र भेंट कीते। मगरा अपने संबोधन च आकाशवाणी जम्मू आसेआ आजादी का अमृत महोत्सव तैह्त कराए गेदे कार्यक्रमें बारै बी जानकारी दित्ती, जिंदे च स्वतंत्रता सेनानियें ते उंदे परिवारें कन्नै गल्लबात, 1947 दे पैह्ले ते बाद दे भारत बारै विशेष कार्यक्रम, प्रश्नोत्तरी ते प्रतियोगिता शामल न। आर के रैना होरें जेतुएं ते होर दूए प्रतियोगिताएं आसेआ पोस्टर मेकिंग प्रतियोगिता च शामल होने आस्तै धन्नवाद कीता ते आखेआ जे देश दी एकता ते अखंडता गी मजबूत करने लेई चलाए जा करदे आजादी का अमृत महोत्सव च असें सभनें गी बधी चढ़ियै हिस्सा लैना लोड़चदा। जम्मू दे के एल सहगल हॉल च डोगरी भाशा अकैडमी ते प्रेस क्लब अखनूर दी तरफा लोआए गेदे इक साहित्यिक कार्यक्रम तैह्त डोगरी दे प्रसिद्ध लखारी डाक्टर नसीब सिंह मन्हास हुंदी कविता संग्रह गी जारी कीता गेआ। इस मौके पर साबका मंत्री ते मौजूदा भाजपा प्रदेश उप प्रधान श्याम लाल शर्मा होर मुक्ख परौह्ने हे, जिसलै कि लेफ्टिनेंट जनरल राकेश शर्मा होर खास परौह्ने हे। कार्यक्रम दी प्रधानता विधायक ते सीनियर नेता दविंदर सिंह राणा होरें कीती। प्रोग्राम दी शुरुआत डाक्टर मन्हास हुंदे लिखे दे गीतें गी गायन दे रूप च पेश करियै कीता गेआ। संगीतकार बृजमोहन हुंदे आसेआ सुरें च बन्ने गेदे गीतें गी सूरज सिंह, वंशिका जराल, सोनाली डोगरा ते दीपाली वातल होरें गाया। डाक्टर मन्हास हुंदे लिखे दे कविता संग्रह दर्द पटरी दा पर डाक्टर संदीप दुबे होरें लेख पढ़ेआ। एह्दे परैंत डोगरी भाशा दे विकास च योगदान देने आह्ले नेकां कलाकारें गी सम्मानित बी कीता गेआ। समारोह च जम्मू दे मन्ने परमन्ने दे साहित्यकारें, कलाकारें ते प्रमुख शैह्रदारें हिस्सा लैता। ओह्दा ग्रामीण परिवेश है, ओह्दा जिक्र है। और आज मुझे सबसे ज़्यादा खुशी है कि उन्होंने अपनी कलम पे ये सारी चीज़ें लाई हैं, कल्चर और इन तमाम चीज़ों से जुड़े हुए हैं। नेशनल कांफ्रेंस दे एडिशनल जनरल सैक्रेटरी डाक्टर शेख मुस्तफा कमाल ते प्रांतीय प्रधान रतन लाल गुप्ता होरें कार्यकर्ताएं गी अपने-अपने इलाके च जनसंपर्क बधाने लेई आखेआ ऐ ते भरोसा दोआया जे पार्टी जम्मू कश्मीर दी सभनें चुनौतियें कन्नै निबड़ने च कामयाब रौह्ग। मुस्तफा कमाल होर श्री चंद्र मोहन शर्मा होरें गी जम्मू शैह्री जिला प्रधान बनाने पर सम्मानित करने लेई लोआए गेदे इक समारोह दौरान बोला'रदे हे। जम्मू चैंबर ऑफ कॉमर्स दे साबका प्रधान ते सीनियर कांग्रेस नेता वाई वी शर्मा होरें अपने समर्थकें कन्नै अज्ज भारती जनता पार्टी च शामल होई गे। इस सिलसिले च भाजपा दे प्रदेश मुख्यालय दफ्तर त्रिकुटा नगर च लग्गे दे इक समारोह च भाजपा प्रदेश अध्यक्ष रविंदर रैना, सांसद जुगल किशोर शर्मा ते जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन दे मेयर चंद्र मोहन गुप्ता होरें उंदा पार्टी च स्वागत कीता। सहकारिता विभाग दे सैक्रेटरी यशा मुदगल होरें अज्ज सिविल सैक्रेटरीएट जम्मू च सीनियर अधिकारियें कन्नै इक मीटिंग च 66वें सहकारिता सप्ताह दी तैयारियें दा जायजा लैता। सैक्रेटरी होरें इस क्षेत्रीय राष्ट्रीय आयोजन गी बधिया ढंगा कन्नै मनाने आस्तै कीते जा करदे प्रबंधें दी बी समीक्षा कीती ते बक्ख-बक्ख अधिकारियें बश्कार तालमेल उप्पर जोर पाया। उ'नें आखेआ जे सहकारिता सप्ताह मनाने दा मकसद जम्मू कश्मीर दे लोकें गी कोआपरेटिव विभाग ते कल्याणकारी कार्यक्रमें बारै जागरूक करना ते दूई उपलब्धियें बारै उजागर करना ऐ। राजौरी दे नौशैहरा इलाके कोल बरनोटी थाह्रै पर होए दे इक सड़क हादसे च इक जने दी मौत होई गेई ते 13 दूए जख्मी होई गे न। हादसा उसलै पेश आया जिसलै द'ऊं बस्सें दी आमने-सामने टक्कर होई गेई। सभनें जख्मियें गी नौशैहरा दे अस्पताल दाखल कराई दित्ता गेआ ऐ। गंभीर तौर उप्पर त्र'ऊं जख्मियें गी बेहतर इलाज लेई जीएमसी राजौरी भेजेआ गेआ। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।